संग्रामे सर्वकार्ये विघ्नस्तस्य न जायते। ओम झुकाग्रं ये कुन्दाग्रं गविलाग्रं दशकर्णयाग्रं लम्भोधराग्रं विकटाग्रं धराजाग्रं धूम्रकेतवे नमः भालचन्द्राग्रमं एरम्भाग्रमं स्कन्धमूर्वजाग्रमः कुमारगुरवे नमः मोदकप्रियाग्रमः कान्तिमदे नमः गावधार्तप्रधागनाग्रमं प्रज्ञागे नमः प्रमोदाग्रमः पृथ्वीमते नमः मदिमते नमः कामिने नमः ब्रह्मजाते नमः ब्रह्मवेदे नमः नादीपाग्रमं गणक्रीडाग्रमं मूषिकवाहनाग्रमं जामरगन्ताग्रमं उलम्बिकसूत्राग्रमं वामनरूपाग्रमं महेश्वरपुत्राग्रमं सिद्धिविनायकाग्रमं विष्णुस्तवसे नमः विष्णुप्रियाग्रमः मधोत्कटाग्रमः महावीराग्रमः नमः श्यामीनेत्रे नमः सर्वसिद्धिप्रदायकाग्रं महागणाधिपतये नमः श्री धर्मसिद्धिविनायक स्वामिने नमो नमः। नारायणपुष्पाक्षरे समर्पयामि। नारकेली वरदाम्बलवे धनदुर्भयां स्थौको प्रक्षालयां पदवक्षायां मुखे दुःखादमयं आगणाधिपतये अगारपूर्वरूपम् अगारो मध्यमरूपम् बिन्धुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगुम् यथा सन्धिः सैषा गणेश विद्या घनकर्षिः निर्घागत्रेश्छन्दः महाघनाधिपतिर्देवता।